हरि ओम नमो भगवते वासुदेवाय नमो भगवते श्री जगन्नाथाय जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जहाँ मु करई जहाँ मु कही जहाँ मु चिंतई मने जगतर कर्ता परम ईश्वर जानिचंती प्रति क्षणे मो पासे अछंती दिवस रजनी महाप्रभु परात्पर ये कथा सुमरी हृदय ताहांकु पूजिबी मु निरंतर कि सुंदर कि आनंदमय यही विशाल संसार कि सुंदर कि आनंदमय यही विशाल संसार धन्य महाप्रभु महिमा तुम्हारा ओटे अनंत पार धन्य महाप्रभु महिमा तुम्हारा ओटे अनंत पार सूर्य चंद्र तारा तुमरी आज्ञा रे बरसंती ज्योतिराशि सूर्य चंद्र तारा तुमरी आज्ञा रे बरसंती ज्योतिराशि तुम्भर कुसुम प्रति प्रभात रे हसइया नंद भासी तुम्हार कुसुम प्रति प्रभात रे हसइया नंद भासी पिता माता बंधु भाई भगिनी हृदय देइच प्रीति पिता माता बंधु भाई भगिनी हृदय देइच प्रीति तेणु मु संसारे रहिछि आनंदे सुख भुंजी दिन राति तेणु मु संसारे रहिछि आनंदे सुख भुंजी दिन राति जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ सज्जन मंडली आज पंडरक जिते राजा थे पंडरक आसवासी पहुँचले से सब कृष्णर विरोधी किंतु शिशुपाल होती हिताकारी आज राम बोलती रामकृष्ण आसी गुप्त सभा मध्य बसी नपुण कन्या जमी घेरी न जाती एमंत भाड़ी बोले भ्रांति करे काले आसी नहीं पड़े मिले दंड सज कर युद्धे मारिबा राम हरि सबू बाड़ी फाड़ी खंडा बसा धरी रही थे जोगाड़ कर रखी थे कहीं ना जदि आसी रामकृष्ण कन्या को नियंती ताको मारिबू आउ एते राजा बोली कौन करवा आमर हाँ युद्धे मारिबा आज शिशुपाल कन्या दे धरणी मध्य जस थोई हेमंत भारी दृढ़ कले विदर्भ देश में जाई मिलले जे जहाँ अंग बल घेनी सब राजा मैंने सैन्य बल धरी शब्दे कमपिला सब जाए बसले खाया पीला बाहर डाक ये कथा शुणी बलराम विपक्ष नृपति आगम कृष्ण जे गले एका रथे नपुण गोल हो पथे बलराम चिंता कला हे कौन पलैगला पुणी जानी मु तो मत डाकिलानी गोल पलैला आ भाई बहुत देश तो डाक के भाई मुझे आनी कनिया जाकि नाच लगे कृष्ण को सी पलैला मत तो एकाटिया नघटा मु कहीं आउ ना नहीं मो भाईटा कौन ना कौन हम कितने राजा कौन गंडल कर ये तो दुष्टुटा मुझे जी तेणु हेमंत मन शंका करी सज होइले हलधारी बंदाई श्री बलदेव रोहिणी नंदन बंदाई श्री बलदेव रोहिणी नंदन रेवती रमण हर भूषण धारण पादे दैनी करुची
ରଥ ସଜ କରି ଆଜି ଚାଲିଲେ ଭାଇ ସ୍ନେହ ବସିଲେ। ତାପରେ ଭାଇ ଯାଇ କ'ଣ କୁଆଡ଼େ ହବ ଏକୁଟିଆ ଭାଇ ସ୍ନେହ ବସିଲେ ଆଜି ଚାଲିଲେ। ଏମନ୍ତ ଶୁଣ ରାଜା ଚିତ୍ତରେ ଭାଇ ରୁକ୍ମିଣୀ ବଳରାମ ଗଲେ କୃଷ୍ଣ ଗଲେ ସେପଟେ ଏମାନେ ସବୁ ଆସିଛନ୍ତି ସଜ ହେଇକି ମାରିବେ ଯଦି ନେବେ। ରୁକ୍ମିଣୀ କ'ଣ ଭାବୁଛି ସାଡ଼ୁ ଟିକେ ଯିବା ପାଟ ପାଟ ସବୁ ଯିବା। ରୁକ୍ମିଣୀ ଆଜି ମନେ ମନେ ଭାବୁଛି କୃଷ୍ଣ ଆଗମେ ଆଶା କରି ଜୀବନ ଆଉ ଧରିପାରୁନି ନ ଦେଖି ସେ ବିପୁର ଆଗମନ ଯେଉଁ ବ୍ରାହ୍ମଣଟି ପଠାଇଥିଲା ସିଏ ବି ଫେରୁନି ଖବର ଆଣି କ'ଣ ବା ଇଏ ତେଣୁ କାତରେ କମ୍ପୁଛି ଜୀବନ କାନ୍ଦଇ ସେ ଦଇବ ସୁମରି ଧରଣୀ ଗତେ ଚିର ତାଡ଼ି ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗଳୁଚି ମକର ରାତି ପାଇଲେ ମୋ ବାହାଘର ହବ କିମ୍ବା ଦାମୋଦର ଆଇଲାନି ବ୍ରାହ୍ମଣ କି ଆଉ ଉତ୍ତର କିଛି ଖବର ଆଣି ଆଇଲାନି କେମତେ ଧରିବେ ଏ ଶରୀର ସେ ହରି କୃପା ପ୍ରୟନିଧି ମୁଁ ବା ପାପୀ ଅପରାଧୀ ନିନ୍ଦିତ କର୍ମ ଦେଖି ମୋର କୋପ ବା କଲେ ପ୍ରଭୁ କ'ଣ ମୋର କୋଉ ଦୋଷ ଦେଖିଲେ କି କୋପ କଲେ ବିବାହ ଅର୍ଥେ ଆସିଲେନି ଦୈବ ମୋତେ ମାୟା କଲେ କି ଈଶ୍ୱର ସେବା ମୋର ନାହିଁ ବୋଧେ କୃଷ୍ଣ ଦେଖିବି ମୁଁ କୋଉଠୁ ମୁଁ ତ ଅଭାଗୀ ପିଲା ମୋତେ ବା ବିମୁଖ ଭବାନୀ ମୋତେ ବୋଧେ ମା ବିମୁଖ କଲେ ଅନେକ ଅପରାଧ ଘେନି ଏମନ୍ତ କୃଷ୍ଣ ଆଗମନୀ ନିଶ୍ଚୟ ଧ୍ୟାନ କଲା ମନେ ଆଉ ସେ କିଛି ଭାବୁନି ଧ୍ୟାନ କରୁଛି ପ୍ରଭୁ ଆସ ପ୍ରଭୁ ମୋତେ ନେଇଯା ପ୍ରଭୁ ନହେଲେ ମୋ ଜୀବନ ଚାଲିଯିବ। ଏବେ କ'ଣ ସବୁ ଆସି ପହଞ୍ଚିବା ହେଲେଣି ସମସ୍ତେ ଆଇଲେଣି ଅଶ୍ରୁପୂରିତ ବେଣୀ ଡୋଳରେ ନିରାଶ ରହିଲା ନିଶ୍ଚୟ କୃଷ୍ଣ ଆଗମ ମନ ଦେଲା ଏମନ୍ତ ଶୁଭ ପ୍ରକାଶ ହେଲା ସ୍ଫୁରଇ ବାମ ନେତ୍ର ବାଁ ଆଖି ରୁକ୍ମିଣୀର ଡେଇଁଲା ମୋ ଆଖି ଡେଇଁଲାଣି ମାନେ ନିହାତି ପ୍ରଭୁ ଆସିବେ ମଙ୍ଗଳ କଥା ବାଁ ଆଖିରେ ନିଷ୍ପୁରିଛି ବ୍ରାହ୍ମ ଲୋଚନ ନିଷ୍ପୁରିଛି ଝାନୁ କମ୍ପିଲା ଥର କୃଷ୍ଣ ଯେ ଯାଉଥିଲେ ପଥେ ବ୍ରାହ୍ମଣ ଘେନି ଏକା ରଥେ ବୋଇଲେ ବିପ୍ରକୁ ରେ ଶୁଣ ନା ଯା ଓହ୍ଲେଇ ପଡ଼େ ଏଠି ସେ ଗୋଟେ ବ୍ୟସ୍ତ ହୋଇ ପଡ଼ୁଥିବ କହ ରୁକ୍ମିଣୀ ଆଗେ ଯାଇ ବୋଇଲେ ବିପ୍ର ମୁଖ ଚାହିଁ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗଳୁଚି ମକରନ୍ଦ ଯା ଯା ରୁକ୍ମିଣୀ ବ୍ୟସ୍ତ ହଉଥାଉ ତାର କମ୍ ଆଇଛି ବୋଲି କହ ରୁକ୍ମିଣୀ ଆଗରେ ଅଇଲି ବୋଲି କହ ନଇଲେ ଛାଡ଼ିଦେବ ତା ଦେହ ପଳେଇବ। ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦର ବାଣୀ କର୍ଣ୍ଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଗଲା ଦୋଷ ମନରେ ରାଜାଙ୍କ ଭୁବନେ ପଶିଲା ରୁକ୍ମିଣୀ କଲେ ମିଳିଲା ନୟନେ ଦେଖିଲା ବିପ୍ରବର ଚଞ୍ଚଳ ମନ କଲା ସ୍ଥିର କିଏ ରୁକ୍ମିଣୀ କଲା ସ୍ଥିର ହେଲା ମନ ବ୍ରାହ୍ମଣର ହର୍ଷବଦନ ଦେଖିଲା ରୁକ୍ମିଣୀ ଦେଖି ତୋଷ ମନେ ହେଲା ଶୁଭ ଲକ୍ଷଣ ଦେଖି ତାର ଚରଣେ ନମସ୍କାର କଲା ବ୍ରାହ୍ମଣର ବେନି ଚରଣେ କର ଦେଇ ପୁଛିଲା ବିପ୍ର ମୁଖ ଚାହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ ତୁମେ କୁହ ନା କ'ଣ ହେଇଛି ପ୍ରଭୁ ବିଜୟ କଲେ ତ ସତ୍ୟ ବଚନ ମୋତେ କହିବ କୃଷ୍ଣ ଅଇଲେ କି ତୋର ପାଇଁ ସେ କହିଲେ କାହିଁ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ ଲଭିବୁ କମଳାର ବର ରୁକ୍ମିଣୀ ଧନ୍ୟ ଗୋ ଜନନୀ ତୋର ରୁକ୍ମିଣୀ କହିଲେ ରୁକ୍ମିଣୀ କାହିଁ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ତୋ ଜୀବନ ଧନ୍ୟ ତୋ ବାପ ମା ତୁ କମଳାକୁ ବର ଭାବରେ ପାଇଗଲୁ ପ୍ରଭୁ ଆସିଗଲେଣି ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗରେ ଆସିଲି କୃଷ୍ଣ ଆଗମ କଥା ଶୁଣି ଆନନ୍ଦ ସାଗର ବୁଡ଼ିଗଲା ରୁକ୍ମିଣୀ ବୁଡ଼ିଲା ଛନ ଛନ ହୋଇ ନିକଟରେ ନ ଦେଖିଲା ଜନ ଅନ୍ୟ ପ୍ରିୟକୁ ନ ଗଣଇ କାହାକୁ ଆଉ ଭାବିଲାନି କିଏ ଅଛି ନାହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ ଚରଣରେ ପୂଜିଲା ଏମନ୍ତ ହେ ନରନାଥ ଶୁଣ କୃଷ୍ଣ ଅଇଲେ ଏକା ରଥରେ ଦୂତେ ଯେ ଜଗିଥିଲେ ପଥରେ କୃଷ୍ଣ ଦେଖିଲେ ଦିବ୍ୟ ରଥେ ରାମଙ୍କ ସଙ୍ଗେ ଯଦୁବଳ ଶୁଣି ମୁଖରା ବଳ ବେଗେ ଭୀଷ୍ମକ ଆଗେ ଯାଇ କହିଲେ ଶିରକର ଦେଇ ଶୁଣ ଭୀଷ୍ମକ ମହିପାଳ ଶୁଣିଲୁ ମୁଖରା ବଗଳ କିଏ କହିଲେ ତା ଭାଇ ଆଗରେ ଆମେ କ'ଣ ଶୁଣୁଛୁ ମୁଖରା ବଗଳ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ସୈନ୍ୟ ଘେନି ରାଜ୍ୟରେ ପଶିଲେ ତବ କ'ଣ ମୋ ଭଉଣୀ ବାହାର ସମୟରେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ରାଜ୍ୟରେ ପଶିଲେ ସୈନ୍ୟ ଆଣି ମୋ ଭଉଣୀକୁ ନେଇଯିବେ ମାଡ଼ କରି ଆଉ ବା ଯୁଦ୍ଧ କରି ଆଉ ଅନେକ ବଳ ତା ସାଙ୍ଗେ ଅଛନ୍ତି ବିବାହ ଦେଖିବା ରଙ୍ଗରେ ସଙ୍ଗେ ଅଇଦେବେନି ଭାଇ ବାହାଘର ଦେଖିବାକୁ ବୋଧେ ଆଇଛନ୍ତି ରୁକ୍ମିଣୀ ସେ ଭାବୁନି ସେ କଥା କ'ଣ ଭାବୁଛି କ'ଣ ମନୋଳୟ କରିବେ ଆଉ କହିଲୁ ଆମ ଦୋଷ ନାହିଁ କିଏ ଦୂତମାନେ ଶୁଣିଲେ ଦେଖୁଥିଲେ ଶୁଣି ସଭ୍ରମେ ମଇଦର ଘେନାଇ ନାନା ଉପହାର କିଏ ରାଜା ରାଜା କ'ଣ କଲା ଭାଇ କଥା ଭାବିଲା ରୁକ୍ମିଣ ରାଜା କ'ଣ କଲେ ନା ନାନା ଉପହାର ସୁବର୍ଣ୍ଣ ପାତ୍ରେ ମଧୁ ରସ ନୀଳ ଦୁକୁଳ ପୀତବାସ ବିବିଧ ଉପହାର ଘେନି ଭାବେ ପୂଜିଲା ଦି ଭାଇ କ'ଣ କଲା ଆଇଛନ୍ତି ପୂଜା କରିବା ଆମ ତ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅତିଥି ଆଇଛନ୍ତି ଆଉ ଉତ୍ତମ ପୁରେ ନେଇ ସ୍ଥାନ ବସେଇଲା ପୂଜିଲା ସେ ବିଧି ବିଧାନରେ ରାଜା ଯେତେ ଆସିଛନ୍ତି ଆଜି ଯଥାବିଧି ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମାନ୍ୟ କଲା ବା ପୂଜା କଲା କୃଷ୍ଣ ଆଗାମ କଥା ଶୁଣି
विदर्भपुरी जेते प्राणी सकले निज घर छाड़ी धाइंदे राजपथ देखा कृष्ण को देखा अंजलि करे नेत्रे नेत्रपात्र गोविंद मुख पद्म रस पिबंती नुहे मनतोष जेते देखिले भी मनतोष होनी आनंदे युवती माने रुक्मिणी सदस्य पति आहा ये जी आईचन ये प्रकृत रुक्मिणी पे ठीक ये रुक्मिणी ठीक जोड़ी ये बाहर भल था किए मैंने सब कहते स्त्री लोक मैंने कन्या सहित बर ठीक है भगवान ठीक खंजी तुल्य ना तीन पुर आमर पुण्य जेते तेने ईश्वर तोषिते प्रसन्न हेलु श्लोधर रुक्मिणी रघु एवर रुक्मिणी ये बाहाता कि एमन तो बोलू बोलू जन सुविधा नाना बाद्यमान रुक्मिणी संगे वीर नारी आज विप्र नारी माने घेनी अनेक परिवारी आवरी चतुरंग बल शून्य देखुचन दिगपाल वीर आवरी चौपाशे जगंती रिपुबल त्रासे सब जगिचंती बेनी चरण चाली पथे अंबिका पूजा अर्थरे आज चली किए रुक्मिणी चलती मागो अंबिका मालो कपिल वासिनी ब्रह्माणी दुर्गा मागो अंबिका डाकुचंदी भगत करी प्रणिपात डाकुचंदी भगत करी प्रणिपात बारे मात्र मालो तोडोरी लगा मागो अंबी अंबिका अंबालिके मा जगदम्बे दुर्गे दुर्गति नाशिनी निकट को आज पूजा विधि करने राजकीय ढंग से सब जगिचंदी चारिकर सैन्य रुक्मिणी सह नारी माने चलती तेणु चतुरंग बल धरी चलती वीर आवरी चतुर्पाशे जगिचंदी रिपुबल बेनी चरण चाले पथे अंबिका पूजा अर्थरे कृष्ण चरण मन दे रुक्मिणी चली चौदिग चाह माता संगे चाले पथे कथा न कही मौन व्रत कर राजपुरुष आगसरी चलती नाना शस्त्र धरी मृदंग शंख भेरी तुरी चौदिग से बुझी शत सहस्र परिवार अच्छा आगे 12 नारी ब्राह्मण नारी कन्या संगे पुष्प चंदन रत्न अंगरे सुत मागध स्त्री संगे बाद्य सुनाद गीत रंगे कन्या आवरी जुथ सुंदर दिशे राजपथ देवी भवन जाई मिली कामिनी माने सब हुड़हुड़ी दौरान पूजा कर प्रभु को बा माँ को पूजा कर चरण मुखे धोई रुक्मिणी करे पुष्प नहीं देवी अग्रत देले पासे बसिले विप्र नारी बयस अधिक अटन समस्ते सकल विधि से जानती कन्यार स्वामी हित अर्थरे पूजा करती नाना मते आज कन्या को नमस्कार कर बोले नमस्कार कर जेमते इच्छा माग बर गोविंद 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 पदुगळुचे मकरंदा जा तो बर जा मागिया कथा बर माग केमतिया बर मागुचे माग तो बर आपणा स्वामी सुख अर्थरे तू बर माग शुद्ध चित्तरे शुणी रुक्मिणी हाथ जोड़ी देला कहे अंबिका पादे पई नमई भवानी पाद सकल सुख वर प्रद गोविंद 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 पदुगळुचे मकरंदा कहले हे माँ बर मागुची मुझे कृष्ण मोर बर हेउ ता पाद सेमी मो दिन जाऊ पवित्र जल गंधाक्षत वस्त्र भूषण नाना मतरे अनेक उपहार दे धूप प्रदीप तले थोई ब्राह्मण नारी सुलक्षणी देवी प्रसाद देला प्रसाद घेनी कन्या हस्ते नारी की देला नाना मतरे शेष घेलना निज करे न मिला स्त्री पୟରେ कौन मागिला प्रभु हे माँ मोर कौन हो कृष्ण मो बर हो तापर पहुँचे मन के देखा तेज तो समय गाड़ी श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 जय जय नारायण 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 कल्की नारायण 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 जय जय नारायण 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 सत्य नारायण नारायण हरि ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मां कश्चित् भाव भवेत् ओम शान्तिः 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 जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ हरि ओम तत्सत् हरि ओम।